बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सूरह बक़रा रुकू नंबर 29। ऐं जॾहिं ज़ालुनि खे तलाक ॾियो पोइ पंहिंजी इद्दत जी मुदत खे पहुचनि त खेनि पंहिंजनि मुड़ुसनि सां परणिजण खां न झलियो, जॾहिं त पाण में चङी रीत सां राज़ी थियनि। इहो हुकुम आहे जेको अव्हां मां अल्लाह ऐं क़यामत जे ॾींहं खे मञे, तंहिंखे उन सां नसीहत ॾिजे थी। इहो हुकुम अव्हां खे ॾाढो साफ़ कंदड़ ऐं बिल्कुलु पाक कंदड़ आहे। ऐं अल्लाह ॼाणंदो आहे ऐं अव्हीं न ॼाणंदा आहियो। ऐं माइर पंहिंजे विहाउनि खे पूरा 2 वरीह थञ पियारीनि। इहो हुकुम उन्हीअ लाइ आहे जेको थञ पियारण जी मुदत पूरी करणु घुरे ऐं उन्हनि मारुनि जी ख़ोराक ऐं उन्हनि जी पोशाक हलीअ चलीअ वांगुरु पीउ ते आहे। कंहिंखे संदसि वस खां वधीक तकलीफ़ नथी ॾिजे। माउ खे विहाउ सबबनि तकलीफ़ नथी ॾिजे ऐं न की पीउ खे विहाउ सबबनि तकलीफ़ ॾिजे। ऐं वारिस ते बि अहिड़ो ई हक़ आहे। पोइ जेकॾहिं ॿई पंहिंजी रज़ामंदी ऐं सलाह सां ॿार जा बुबा छॾाइणु घुरनि त मथनि गुनाह न आहे। ऐं जेकॾहिं पंहिंजे औलाद खे ॿिए खां खीरु पियारणु घुरो त जॾहिं अव्हां हलीअ चलीअ वांगुरु पियारींदड़ खे जेको ॾियणो कयो सो पहुचायो, तॾहिं अव्हां ते को गुनाह न आहे। ऐं अल्लाह खां ॾिजो ऐं ॼाणो त जेकी अव्हीं कंदा आहियो सो अल्लाह ॾिसंदड़ आहे। ऐं अव्हां मां जेकी मरनि ऐं ज़ालूं छॾनि त उहे ज़ालूं पाण खे 4 महीना ऐं 10 ॾींहं तरसाइनि। पोइ जॾहिं पंहिंजी इद्दत जी मुदत खे पहुचनि तॾहिं जेकी हलीअ चलीअ वांगुरु यानी शरई निकाह पंहिंजे हक़ में कनि, तंहिंमें अव्हां ते को गुनाह कोन्हे। ऐं जेकी अव्हीं कंदा आहियो तंहिंजी अल्लाह ख़बर रखंदड़ आहे। ऐं ज़ाल जी संग छिकाइण बाबति इद्दत में जेकी आछ करियो या दिलनि में लिकायो, तंहिंमें अव्हां ते गुनाह न आहे। ऐं अल्लाह ॼातो आहे त अव्हीं उन्हनि ज़ालुनि खे सिघो ई यादि कंदव, पर रिवाजी तरह चए चवण खां सवाइ खेनि ॻुझो अंजाम न ॾियो। ऐं न की एसी ताईं निकाह जी पकी नियत करियो जेसी ताईं इद्दत पंहिंजी मुदत खे पहुचे। ऐं ॼाणो त जेकी अव्हां जे दिलनि में आहे सो अल्लाह ॼाणंदो आहे। तंहिं करे खांसि ॾिजो ऐं ॼाणो त अल्लाह बख़्शणहार बुरदबार आहे।